अब देखी यही तरह नाना प्रकार के भक्त भाई अपना अपना भाव में भक्ति करे ले। तुलसी बाबा मानस में लिखले जो 9 प्रकार के भक्ति होला। तो हमने के गुरुदेव गायत्री बाबा कहले जे ना 2 प्रकार के होला। तो हम कहने जे गुरुदेव तुलसी बाबा कहते रहे 9 गो रउआ कहतानी 2 गो कहले सुरेश। तुलसी बाबा जब लिखले बाड़े तवन तू पढ़ले बाड़ो हम कहतानी तवना के लिख लो। भक्ति 2 प्रकार के होला। एगो भक्ति होला संसार के दिखावे खातिर, एगो भक्ति होला ईश्वर के बुलावे खातिर। तो संसार के दिखावे वाला भक्ति 9 गो आदमी कोइल। आसाराम, रामपाल, राम रहीम, राम वृक्ष। बाबा रामदेव के भी हाला रहे कि बाबा रामदेव की जरूर फांसी है। तो बाबा रामदेव घोषो की गईले और वीरेंद्र देव लटक की गईले। आसाराम भी भक्ति करत रहे। तो परमात्मा चिन्हले जे तू कौन भक्ति करत रहो। राम राम कही के केहू तोड़ गईल आ केहू रामे राम कही के जेल में सड़ गईल। तू कौना तरह के भक्ति करत रहे आसाराम? रामपाल, राम रहीम हित। कौन भक्ति करते रहे? बूढ़ी मारी के पानी पियत रहे लोग, नाके में बंसी फंस गई। बाकी एक लाइन ले ला मास्टर, रीड बढ़ गई। यही चैत के महीना में सोखा लो झलो मैया के गोहरा दी कि बेली चमेली माई हो। अरे बेली चमेली माई हो अड़हुल फूलवरिया। ए माई अड़हुल फूलवरिया आ जगमग दिया ना जला के। जगमग दिया न जला के तोहरी हो दुआरिया। बोली चमेली माई जगमग दिया न जला के रौरी हो दुआरिया। जगमग दिया न जला के रौरी हो दुआरिया। तनी मनी रानी खड़ा हो जा, डगरावन के भाव रही पखाऊ जी वाला। यह रानी है अभी इनकर हिंदुस्तान में रामायण जगत में नाचने वाली कोई नर्तकी नहीं है जो इस नर्तकी का जोड़ दे। वाह सबने देखो बाकी 1 घंटा की चीज नहीं है। सारी रात देखो तब ना आई एक्शन बदलत चल जाई। यही ताल में विदेशिया भर के लवंडवा गई है सर। हम एक्शन अब नहीं बनावत, भाव नहीं करत। कुछ कुंवर सिंह के धरती है और कुंवर सिंह के पानी के कुछ लोग बैठल बा अपना गांव के बगल में बानी कहले जे तिवरियो तो हदे ही थवा मौका तो कोहे के भाव का बा कोहे के है बा विदेशिया भर के लवंडवा करे के गई है सर कि लल की चुनरी आए माई हो लल की चुनरी आए
रेशमी हो की नरिया तल्ला लगी चुनरिया